तो मन रे मन मिसी गले तो प्रेम रे अरे पढ़िली तो प्रेम रे पढ़ी हेली दीवाना अरे लेखी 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 देली छाती रे मुतरला अरे आंखू आंखू देली अपुरी रे तरला अरे गर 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 देली छाती रे मुतरला अरे रंगी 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 देली छाती रे मुतरला ईश्वर धर्म धर्म सत मिछ माया छाया सबू तो देखुच सबू तो जानुच हेले ताहा प्रति विचार करुन कहीं सतरे आज मो सिंदूर आउ करी करी मो जीवन चली जीव मो केते दिन ए घरे एमिति दुख कष्ट रहिबी केते दिन हे प्रभु मो झिया को मो सहित भेटे दिया सतरे ए घरे मो लुआ पोछिया को केही नाहंती मो दुख बुझिया को केही नाहंती ए घरे मो दिन राति काम करी करी मो जीवन चली जीव एमारे एमिति मते दुख चंद्रा दे मारी देबे अरे ना जाउछि काम करिबे नहले मन पुणी थरे मते मारिबे सॉरी अरे तुम घरटा को एत चिकण कर पोछि देछ जे मो पाद खसु खसु हाथर क्षीर गिलासटा खसी गला आलो ए माँ बुझिल माँ मन को जेमिति चिकण करा जाए सुंदर गुण रे ठीक सेमिति घर को मध्य चिकण करा जाए गोटे सुंदर परिवार रे माने आपण कौन ए घर चाकराणी हल माँ मु ए घर चाकराणी दीर्घ दिन धरी मु ए घर चाकराणी रूप में काम करुछि हाँ माँ मु ए घर चाकराणी बुझिल चाकराणी माँ अरे मते जेमिति लागुछि आगर मु तुम कथा कोटी ना कोटी निश्चय शुणिछि अरे मते जेमिति लागुछि आगर मु तुम सहित कथाबार्ता मध्य हो सारी आलो ए माँ बुझिल माँ जेउ नारी पाई दिन राति आखिर हजि जाइछि ए सूर्य चंद्र को देखिबा गोटे स्वप्न हे रही जाइछि से नारी पुणी का सहित कथबार्ता करि पारिबो नाही माँ मु केबे बाहर को जाइनी कि केबे का सहित कथबार्ता मध्य करिनी माने आपण केबे बाहर को न जाई चंद्रमार आलुओ खोजिबा को चेष्टा करूचंती मना हे जाइछिल माँ मना हे जाइछि ए सूर्य चंद्र मो आखिरु अनेक दिन हजि जाइछि आउ कि पाइबी आशार आलुअर किरण
ମୁଁ ତ ଗୋଟିଏ କୂପରେ ରହୁଥିବା ବେଙ୍ଗୁଳି ରାଣୀ। ହଁ, ମୁଁ ଗୋଟେ କୂପରେ ରହୁଥିବା ବେଙ୍ଗୁଳି ରାଣୀ। ଆରେ ଚାକରାଣୀ ମା, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ଘର କୋଉଠି? ଆପଣ ରହୁଛନ୍ତି କୋଉଠି? ଆପଣଙ୍କର କିଏ କିଏ ଅଛନ୍ତି? ଆରେ କୁହ ମା, ଆରେ କୁହ। ଆଲୋ ଏ ମା, ବଡ଼ ବାବୁ ଆସିବାର ସମୟ ହେଇଗଲାଣି। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ରୁମ୍ ମୁଁ ସବୁ ସଫା କରି ସାରିଛି। ମୁଁ ତାହେଲେ ଆସୁଛି ମା, ମୁଁ ତାହେଲେ ଆସୁଛି। ସତରେ ଏହି ଚାକରାଣୀ ମାର କଥା ଶୁଣିଲା ପରେ ମୋତେ ଯେମିତି ଲାଗୁଛି ସିଏ ମୋର ଅତି ନିଜର ପରି। ସତରେ ମୁଁ ତା କଥାରେ ମୋହିତ ହେଇଗଲି ଯେ ମୁଁ ତା ପରିଚୟ ମଧ୍ୟ ଟିକେ ପଚାରି ପାରିଲିନି। ହଉ, ଆଜି ନହେଲେ ନାହିଁ, କାଲି ପରିଚୟ ପଚାରି ମାଗି ନେବି। ହଁ, ମୁଁ ତ ପୁରା ଭୁଲି ଯାଇଛି ଆଜି ମୋର 4ଟି ରାତି। ସତରେ ମୁଁ କହିଥିଲି ନା ରାହୁଲ କେବଳ ମୋର ବୋଲି। ସତରେ ରାହୁଲକୁ ମୁଁ ଯେତେ ରାଗିଲି ମଧ୍ୟ ସିଏ ମୋର ଅତି ନିଜର ପରି। ରାହୁଲକୁ ମୁଁ ଯେତେ ଘୃଣା କରିଲେ ମଧ୍ୟ ସିଏ ମୋର ଅତି ନିଜର ପରି। ସତରେ ଏଇ ବାସର ଶେଯରେ ରାହୁଲ ନେଇ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ମିଳନର ରାତି। ସତରେ ଆରେ ଫୁଲ, ଆଲୋ କହ ତୁ କେବେ ହବୁ ମୋର? ଆଲୋ କହ କହ। আরে